महागौरी स्तुतिः श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा। ओम नमो भगवती महागौरी वृषारूढ़े श्रीं ह्रीं क्लीं हुं फट स्वाहा। वंदे वांछित कामार्थम चंद्रार्धकृत शेखराम सिंहारूढ़ाम चतुर्भुजाम महागौरीं यशस्विनीं पूर्णेन्दु निभां गौरीं सोमवक्र स्थिताम अष्टम दुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूल डमरूधरां महागौरीं भजेहम। पट्टांबर परिधानां मृदुहास्यां नानालंकार भूषितां मंजीरहार केयूर किंकिणी रत्न कुंडल मंडितां प्रफुल्ल वदनां पल्लवाधरां कांत कपोलां त्रैलोक्य मोहनीं कमनीयां लावण्यां मृणालां चंदन गंध लिप्तां। अथ स्तोत्रम्। सर्व संकट हंत्री त्वं धनैश्वर्य प्रदायिनी ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरीं प्रणमाम्यहम्। सुख शांतिदात्रीं धन धान्य प्रदायिनीं डमरू वादन प्रियां महागौरीं प्रणमाम्यहम्। त्रैलोक्य मंगला त्वं हि तापत्रय विनाशिनीं प्रणमाम्यहम्। वरदा चैतन्यमयी महागौरीं प्रणमाम्यहम्। कवचम्। ओंकारः पातु शीर्षे मां ह्रीं बीजं मा हृदये क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयोः ललाट कर्णौ हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रघ्राणौ कपोल चिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनौ। श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा। ओम नमो भगवती महागौरी वृषारूढ़े श्रीं ह्रीं क्लीं हुं फट स्वाहा। वंदे वांछित कामार्थम चंद्रार्धकृत शेखरां सिंहारूढ़ां चतुर्भुजां महागौरीं यशस्विनीं पूर्णेन्दु निभां गौरीं सोमवक्र स्थितां अष्टम दुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूल डमरूधरां महागौरीं भजेहम्। पट्टांबर परिधानां मृदुहास्यां नानालंकार भूषितां मंजीरहार केयूर किंकिणी रत्न कुंडल मंडितां प्रफुल्ल वदनां पल्लवाधरां कांत कपोलां त्रैलोक्य मोहनीं कमनीयां लावण्यां मृणालां चंदन गंध लिप्तां। अथ स्तोत्रम्। सर्व संकट हंत्री त्वं धनैश्वर्य प्रदायिनी ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरीं प्रणमाम्यहम्। सुख शांतिदात्रीं धन धान्य प्रदायिनीं डमरू वादन प्रियां महागौरीं प्रणमाम्यहम्। त्रैलोक्य मंगला त्वं हि तापत्रय विनाशिनीं प्रणमाम्यहम्। वरदा चैतन्यमयी महागौरीं प्रणमाम्यहम्। कवचम्। ओंकारः पातु शीर्षे मां ह्रीं बीजं मा हृदये क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयोः ललाट कर्णौ हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रघ्राणौ कपोल चिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनौ। श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा। ओम नमो भगवती महागौरी वृषारूढ़े श्रीं ह्रीं क्लीं हुं फट स्वाहा। वंदे वांछित कामार्थम चंद्रार्धकृत शेखरां सिंहारूढ़ां चतुर्भुजां महागौरीं यशस्विनीं पूर्णेन्दु निभां गौरीं सोमवक्र स्थितां अष्टम दुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूल डमरूधरां महागौरीं भजेहम्। पट्टांबर परिधानां मृदुहास्यां नानालंकार भूषितां मंजीरहार केयूर किंकिणी रत्न कुंडल मंडितां प्रफुल्ल वदनां पल्लवाधरां कांत कपोलां त्रैलोक्य मोहनीं कमनीयां लावण्यां मृणालां चंदन गंध लिप्तां।
अथ स्तोत्रम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं धनैश्वर्यप्रदायिनी ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरीं प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्रीं धनधान्यप्रदायिनीं डमरुवादनप्रियां महागौरीं प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रयविनाशिनीं प्रणमाम्यहम् वरदा चैतन्यमयी महागौरीं प्रणमाम्यहम् कवचम् ओङ्कारः पातु शीर्षे मां ह्रीं बीजं मा हृदये क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयोः ललाटकर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रघ्राणो कपोल चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा। ओम नमो भगवती महागौरी वृषारूढ़े श्रीं ह्रीं क्लीं हुं फट् स्वाहा। वंदे वांछित कामार्थं चंद्रार्धकृत शेखरां सिंहारूढ़ां चतुर्भुजां महागौरीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरीं सोमवक्रस्थितां अष्टम दुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरुधरां महागौरीं भजेऽहम् पट्टाम्बर परिधानां मृदुहास्यां नानालंकारभूषितां मंजीरहार केयूर किंकिणी रत्न कुंडल मंडितां प्रफुल्ल वदनां पल्लवाधरां कांत कपोलां त्रैलोक्य मोहनीं कमनीयां लावण्यां मृणालां चंदन गंध लिप्तां। अथ स्तोत्रम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं धनैश्वर्यप्रदायिनी ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरीं प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्रीं धनधान्यप्रदायिनीं डमरुवादनप्रियां महागौरीं प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रयविनाशिनीं प्रणमाम्यहम् वरदा चैतन्यमयी महागौरीं प्रणमाम्यहम् कवचम् ओङ्कारः पातु शीर्षे मां ह्रीं बीजं मा हृदये क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयोः ललाटकर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रघ्राणो कपोल चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो। श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा। ओम नमो भगवती महागौरी वृषारूढ़े श्रीं ह्रीं क्लीं हुं फट् स्वाहा। वंदे वांछित कामार्थं चंद्रार्धकृत शेखरां सिंहारूढ़ां चतुर्भुजां महागौरीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरीं सोमवक्रस्थितां अष्टम दुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरुधरां महागौरीं भजेऽहम् पट्टाम्बर परिधानां मृदुहास्यां नानालंकारभूषितां मंजीरहार केयूर किंकिणी रत्न कुंडल मंडितां प्रफुल्ल वदनां पल्लवाधरां कांत कपोलां त्रैलोक्य मोहनीं कमनीयां लावण्यां मृणालां चंदन गंध लिप्तां। अथ स्तोत्रम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं धनैश्वर्यप्रदायिनी ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरीं प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्रीं धनधान्यप्रदायिनीं डमरुवादनप्रियां महागौरीं प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रयविनाशिनीं प्रणमाम्यहम् वरदा चैतन्यमयी महागौरीं प्रणमाम्यहम् कवचम् ओङ्कारः पातु शीर्षे मां ह्रीं बीजं मा हृदये क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयोः ललाटकर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रघ्राणो कपोल चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो। श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा।
ॐ नमो भगवती महागौरी वृषारूढे श्रीं ह्रीं क्लीं हुं फट् स्वाहा। वन्दे वाञ्छितकामार्थं चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां महागौरीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरीं सोमवक्रस्थिताम् अष्टमदुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरीं भजेऽहं। पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां मञ्जीरहार केयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनीं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्ताम्। अथ स्तोत्रम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं धनैश्वर्यप्रदायिनी ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरीं प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्रीं धनधान्यप्रदायिनीं डमरुवादनप्रियां महागौरीं प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रयविनाशिनीं प्रणमाम्यहम्। वरदा चैतन्यमयी महागौरीं प्रणमाम्यहम्। कवचम्। ओङ्कारः पातु शीर्षे मां ह्रीं बीजं मा हृदये क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयोः ललाटकर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रघ्राणौ कपोल चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो। श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा। ॐ नमो भगवती महागौरी वृषारूढे श्रीं ह्रीं क्लीं हुं फट् स्वाहा। वन्दे वाञ्छितकामार्थं चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां महागौरीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरीं सोमवक्रस्थिताम् अष्टमदुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरीं भजेऽहम्। पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां मञ्जीरहार केयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनीं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्ताम्। अथ स्तोत्रम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं धनैश्वर्यप्रदायिनी ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरीं प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्रीं धनधान्यप्रदायिनीं डमरुवादनप्रियां महागौरीं प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रयविनाशिनीं प्रणमाम्यहम्। वरदा चैतन्यमयी महागौरीं प्रणमाम्यहम्। कवचम्। ओङ्कारः पातु शीर्षे मां ह्रीं बीजं मा हृदये क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयोः ललाटकर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रघ्राणौ कपोल चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो। श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा। ॐ नमो भगवती महागौरी वृषारूढे श्रीं ह्रीं क्लीं हुं फट् स्वाहा। वन्दे वाञ्छितकामार्थं चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां महागौरीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरीं सोमवक्रस्थितां अष्टमदुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरीं भजेऽहम्। पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां मञ्जीरहार केयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनीं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्ताम्।
अथ स्तोत्रम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं धनैश्वर्यप्रदायिनी ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरीं प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्रीं धनधान्यप्रदायिनीं डमरुवादनप्रियां महागौरीं प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रयविनाशिनीं प्रणमाम्यहम् वरदा चैतन्यमयी महागौरीं प्रणमाम्यहम् कवचम् ओङ्कारः पातु शीर्षे मां ह्रीं बीजं मा हृदये क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयोः ललाटकर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रघ्राणौ कपोल चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा। ओम नमो भगवती महागौरी वृषारूढ़े श्रीं ह्रीं क्लीं हुं फट् स्वाहा। वंदे वांछित कामार्थं चंद्रार्धकृत शेखरां सिंहारूढ़ां चतुर्भुजां महागौरीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरीं सोमवक्रस्थितां अष्टम दुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरुधरां महागौरीं भजेऽहम् पट्टाम्बर परिधानां मृदुहास्यां नानालंकारभूषितां मंजीरहार केयूर किंकिणी रत्न कुंडल मंडितां प्रफुल्ल वदनां पल्लवाधरां कांत कपोलां त्रैलोक्य मोहनीं कमनीयां लावण्यां मृणालां चंदन गंधलिप्तां। अथ स्तोत्रम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं धनैश्वर्यप्रदायिनी ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरीं प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्रीं धनधान्यप्रदायिनीं डमरुवादनप्रियां महागौरीं प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रयविनाशिनीं प्रणमाम्यहम् वरदा चैतन्यमयी महागौरीं प्रणमाम्यहम् कवचम् ओङ्कारः पातु शीर्षे मां ह्रीं बीजं मा हृदये क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयोः ललाटकर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रघ्राणौ कपोल चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा। ओम नमो भगवती महागौरी वृषारूढ़े श्रीं ह्रीं क्लीं हुं फट् स्वाहा। वंदे वांछित कामार्थं चंद्रार्धकृत शेखरां सिंहारूढ़ां चतुर्भुजां महागौरीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरीं सोमवक्रस्थितां अष्टम दुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरुधरां महागौरीं भजेऽहम् पट्टाम्बर परिधानां मृदुहास्यां नानालंकारभूषितां मंजीरहार केयूर किंकिणी रत्न कुंडल मंडितां प्रफुल्ल वदनां पल्लवाधरां कांत कपोलां त्रैलोक्य मोहनीं कमनीयां लावण्यां मृणालां चंदन गंधलिप्तां। अथ स्तोत्रम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं धनैश्वर्यप्रदायिनी ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरीं प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्रीं धनधान्यप्रदायिनीं डमरुवादनप्रियां महागौरीं प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रयविनाशिनीं प्रणमाम्यहम् वरदा चैतन्यमयी महागौरीं प्रणमाम्यहम् कवचम् ओङ्कारः पातु शीर्षे मां ह्रीं बीजं मा हृदये क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयोः ललाटकर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रघ्राणौ कपोल चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा।
ॐ नमो भगवती महागौरी वृषारूढे श्रीं ह्रीं क्लीं हुं फट् स्वाहा। वन्दे वाञ्छितकामार्थं चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां महागौरीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरीं सोमवक्रस्थितां अष्टमदुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरीं भजेऽहं। पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां मञ्जीरहार केयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनीं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्ताम्। अथ स्तोत्रम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं धनैश्वर्यप्रदायिनी ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरीं प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्रीं धनधान्यप्रदायिनीं डमरुवादनप्रियां महागौरीं प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रयविनाशिनीं प्रणमाम्यहम्। वरदा चैतन्यमयी महागौरीं प्रणमाम्यहम्। कवचम्। ओङ्कारः पातु शीर्षे मां ह्रीं बीजं मा हृदये क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयोः ललाटकर्णौ हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रघ्राणौ कपोल चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनौ।